खँग्वः समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। लुँ काण्डय् अनुसन्धान न्ह्यानाच्वंगुलिं तःधंगु न्या लायेगु गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलया दाबी। दातापाखें त्यासा कयाः भुखाय् पीडितयात निजी आवास पुनर्निर्माणया निंतिं अनुदान ब्यूगु पारदर्शी रूपय् खर्च यायेत अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडाया निर्देशन। संघीय संसदया सांसद तयेगु निंतिं प्रशिक्षण लिसें अभिमुखीकरण तालिम न्ह्यात। ऐतिहासिक लिसें पुरातात्विक महत्वं जाःगु येँया धुम्बाखेल बाघभैरव देगःया पुनर्निर्माणया ज्या ओझेलय् लात। पेट्रोलियम पदार्थय् थकाःगु भाः तत्काल खारेज यायेमाःगु माग तयाः नेवी संघपाखें थप आन्दोलनया ज्याझ्वः घोषणा। व अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम दथुइ सिंगापुरय् जुइगु ऐतिहासिक शिखर वार्ताय् गोर्खाली सेनां सुरक्षा बीगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलं लुँ काण्डय् अनुसन्धान न्ह्यानाच्वंगुलिं तःधंगु न्या नं लायेगु दाबी यानादीगु दु। बुधबार गृह मन्त्रालयस 100 न्हिया ज्याखँ सार्वजनिक यायेत पत्रकार सम्मेलन ग्वसाःग्वसय् गृहमन्त्री थापां लुँ काण्डय् न्या लायेगु ज्या न्ह्यानाच्वंगु धासें तःधंगु न्या नं जालय् लाइगु धयादिल। 33गू किलो लुँ काण्डय् थप छम्ह ज्वंगु धासें वय्कलं छम्ह न्या हाकनं लायागु धयादिल। चूडामणि उप्रेती गोरेया बयानय् लिधंसाय् अनुसन्धान याःबलय् ग्वाहालिमि धाःम्ह रामकुमार तिवारीयात मंगलबार ज्वंगु खः। गृहमन्त्री थापां क्वःछिनातःगु इलय् ज्या क्वमचाय्कूपिं ठेकेदारतय्त नं कारवाही यायेगु ख्याच्वः बियादीगु दु। निर्माण व्यवसायीत राजनीतिक स्वानय् गयाः संसदय् थ्यंगु व इमिगु हे निर्माण कम्पनीं न्ह्याकूगु पूर्वाधार निर्माणया ज्या इलय् क्वमचाःगुलिं ताःईलिसें विकास निर्माणया ज्या गति काये मफुगु मन्त्री थापां धयादिल। वय्कलं देय्या शान्ति स्यंकेत छुं शक्ति व पार्टीत न्ह्यानाच्वंगु धासें गृहं उकियात ताःलाके मबीकेगु नं स्पष्ट यानादिल। मन्त्री थापां विकास व समृद्धिया निंतिं स्थायित्व सुशासन अपरिहार्य जूगु धासें सुशासनया निंतिं 82गू बुँदे कार्ययोजना हे न्ह्यःने न्ह्यच्याकूगु धयादिल। अथे हे प्रहरी प्रशासनय् सरुवा बढुवाय् थः यःथें जुयाच्वंगु धाःगु सञ्चारकर्मीया न्ह्यसलय् गृहमन्त्री थापां आः थुगु कथंया गल्तीयात ठोस रूपय् मन्त्रालयं काये धुंकूगुलिं क्वय्या च्वय्, च्वय्या क्वय् संयन्त्र याइगु ज्या कदापि मजुइगु जिकिर यानादिल। वैदेशिक रोजगारी बारे धाःसा गृहमन्त्री थापां कारवाही व निर्णय यायेगु अधिकार गृहके मदुगु धासें थुकिया बारे वैदेशिक रोजगारी व श्रम मन्त्रालयं उचित पलाः न्ह्याकेमाःगुलिइ बः बियादिल। यसमा अनुसन्धान जारी छ र यसमा घुरा अथवा अलि मझौला माछाहरू अहिले परेका छन्। त्यस कारणले अनुसन्धान जारी छ। त्यस कारणले अब आशा गरौँ ठुला माछा पनि पर्न सक्छन्, पर्नुपर्छ। त्यस कारणले यो अहिले अनुसन्धान जारी छ। यो मुद्दा पनि दर्ता भएको छ र अब हिजोसम्मको तपाईँले सुन्नुभएको होला, एकजना माछा फेरि परेको छ, राम तिवारी कि के भन्ने। त्यस कारणले यो माछा मार्ने काम जारी छ। गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलं विपदं जुइगु मानवीय व भौतिक क्षतियात न्यूनीकरण यायेत सरकार गम्भीर जुइगु धकाः धयादीगु दु। गृह मन्त्रालय अन्तर्गतया विपद जोखिम न्यूनीकरण राष्ट्रिय कार्यमञ्चया बुधबार येँय् च्वंगु बैठकयात सम्बोधन यानादिसें वय्कलं विपद व्यवस्थापन सरकारया याकःति कुतलय् जक सम्भव मजुइगुलिं फुक्क क्षेत्रया ग्वाहालि माःगु धकाः नं धयादीगु खः। विपद व्यवस्थापनय् नागरिक समाज व जनतायात नं स्वाके फय्क ज्याझ्वः दय्के माःगुलिइ बः बियादीगु खः। वय्कलं माःगु तालिम व स्रोत साधनया अभावय् मानवीय व भौतिक क्षति अप्वःगु धयादिसें उकियात न्यूनीकरण यायेत माःगु तालिम व स्रोत साधनयात अप्वय्केत तयारी जुयाच्वंगु जानकारी बियादीगु खः। वय्कलं विपद व्यवस्थापनया क्षेत्र अस्तव्यस्त जुयाच्वंगु धयादिसें उकिया कारण पहिचान यानाः समाधानया कुतलय् वनेगु धकाः धयादीगु खः। व्यवस्थापनको कुरा एउटा त विपदको रोकथाम, प्रिभेन्टिभ मेसरहरू हामी के लिन सकिन्छ, यो कोणबाट पनि हामीले यो विषयलाई सोच्न जरुरी छ। हाम्रो कार्ययोजनामा यसको रोकथाम कसरी गर्ने? बैठकय् गृह मन्त्रालयया सहसचिव केदार न्यौपाने विपद जोखिम न्यूनीकरण व व्यवस्थापन ऐन 2074 या कार्यपत्र न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे गृहमन्त्री थापां नेपाल विपद प्रतिवेदन 2017 पिब्वयादीगु खः। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां दातापाखें त्यासा कयाः भुखाय् पीडितयात निजी आवास पुनर्निर्माणया निंतिं अनुदान ब्यूगु पारदर्शी रूपय् खर्च यायेत निर्देशन ब्यूगु दु। राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं बुधबाः येँ ग्वसाः ग्वःगु येँया निजी आवास पुनर्निर्माणय् ई काःगुया विषयलय् नगर प्रमुख, उपप्रमुख व प्रमुख प्रशासकीय अधिकृत लिसेया गोष्ठी उलेज्या यानादिसें वय्कलं अनुदान ध्यबा पारदर्शी रूपय् खर्च यायेत प्राधिकरणयात निर्देशन बियादीगु खः। वय्कलं सरकारं न्हापांगु प्राथमिकता निजी आवास पुनर्निर्माणयात बियागु नं धयादीगु खः। सरकारं छगू दशक न्ह्यःनिसें सुरु याःगु जनता आवास ज्याझ्वलय् 1 लख छेँ दनेगु आजु तःबलय् द्वःछिखा छेँ दंगु उदाहरण न्ह्यब्वयादिसें मन्त्री खतिवडां पुनर्निर्माणया झ्वलय् वःगु समस्या ज्यंकेत प्राधिकरण तयार दुगु धकाः नं धयादीगु खः। पुनर्निर्माणया निंतिं धाःसा सहुलियत दलया त्यासाया प्रक्रिया सहज यायेत नेपाल राष्ट्र बैंक व प्राधिकरणं मापदण्ड दय्केमाःगु वय्कःया धापू खः। पुनर्निर्माण प्राधिकरणलाई मेरो अनुरोध, तपाईंहरू सक्रियतापूर्वक लाग्नुस्, क्रियाशील रूपमा लाग्नुस्। अर्थमन्त्रीको हैसियतले अर्थ मन्त्रालयले गर्ने सहयोग, निर्देशन समितिले गर्ने सहयोग र परिषदबाट गर्ने सहयोगको लागि हामी सधैँ यहाँहरूलाई सहयोग गर्न तयार छौँ। ज्याझ्वलय् प्राधिकरणया प्रमुख कार्यकारी अधिकृत युवराज भुसालं स्वनिगलय् 1 लख 20,000 छेँ दनेमाःगुलिं 15,000 छेँ जक पुनर्निर्माण जुइधुंकूगु व 25,000 छेँ दनेत सुरु याःगु धकाः नं जानकारी बियादीगु खः। सरकारं वइगु आर्थिक वर्षय् पुनर्निर्माणया निंतिं 1 खर्ब 51 अर्ब तका बजेट विनियोजन यानाः निजी आवास पुनर्निर्माण क्वचाय्केगु आजु तःगु दु। मिसा, बालबालिका व ज्येष्ठ नागरिक मन्त्री थःमाया थापां यौनिक व अल्पल्याख्याया हक अधिकार सुनिश्चितताया निंतिं सरकारं माःगु पहल यायेगु धकाः धयादीगु दु। मन्त्रालयं बुधबाः येँ ग्वसाः ग्वःगु यौनिक व अल्पल्याख्या दुपिं वर्तमान अवस्था, समस्या व चुनौती विषय अन्तर्क्रियालय् मन्त्री थापां थथे धयादीगु खः। मन्त्री थापां यौनिक व अल्पल्याख्याया बारे सहलह यानाः कानूनी पंगःयात फ्यनेत सरकार गम्भीर जुइगु प्रतिबद्धता प्वंकादीगु खः। अथे हे वय्कलं संविधानं कानूनपाखें सुयातं नं वञ्चित मयाइगुलिं उकियात कार्यान्वयन यायेत सरकार तयार दुगु धकाः तकं धयादीगु खः। मन्त्री थापां सकल नागरिकया समस्या सम्बोधन यायेगु दायित्व सरकारया जूगु धयादिसें छुं नं विषयलय् राज्यं व्यवस्था याये मफइगु स्पष्ट तकं यानादीगु खः। ज्याझ्वलय् यौनिक तथा अल्पल्याख्यापिन्सं थःपिन्त नागरिकता, वैवाहिक मान्यता व राज्यया सुविधाया क्षेत्रय् विभेद याये मज्यूगु धकाः जोड बियादीगु खः। राष्ट्र संघीय विकास ज्याझ्वः युएनडिपीया ग्वाहालि संघीय संसदया सांसदतय्त निन्हु प्रशिक्षण लिसें अभिमुखीकरण बुधबारनिसें येँय् न्ह्याःगु दु। संघीय संसद भवनया ल्होत्से हलय् ग्वसाः ग्वःगु प्रशिक्षण लिसें अभिमुखीकरणय् संसदीय प्रक्रिया सम्बन्धी तालिम ब्यूगु संसद सचिवालयनं धाःगु दु। गुलि सांसदत न्हूपिं जूगुलिं इमित संसदीय कानूनी प्रक्रिया बारे जानकारी बीत तालिम ग्वसाः ग्वयागु सचिवालयया धापू दु। प्रशिक्षण लिसें अभिमुखीकरण ज्याझ्वः युएनडिपीया ग्वाहालि ग्वसाः ग्वःगु धासें छुं सांसदतय्सं धाःसा आपत्ति प्वंकूगु दु। तर संसद सचिवालयं धाःसा तालिम न्ह्याकेत मालीगु खर्च युएनडिपीं फइगु सहमति जूगु धाःगु दु। अभिमुखीकरण ज्याझ्वः उलेज्या यासें सभामुख कृष्णबहादुर महरां विषयगत सिबें नं प्रक्रिया बारे जानकारी याकेत ग्वसाः ग्वःगु अभिमुखीकरण ज्याझ्वः फलदायी जुइगु धयादिल। राष्ट्रिय सभाया नायः गणेश तिमिल्सिनां संसद दुनेया गतिविधि सांसदया भूमिका गथे यानाः प्रभावकारी दय्केगु धइगु विषयलय् लाभदायी जुइगु धयादिल। कानून, न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री शेरबहादुर तामाङं बहुमतया सरकार जूगुलिं ऐन अःपुक पास जुइगुलिं सहलहया इलय् विशेष ध्यान बीत सांसदतय्त इनाप यानादिल। निन्हुयंकं प्रशिक्षणया झ्वलय् संघीय संरचना व संसदया भूमिका, विधेयक दर्ता जुइगु न्ह्यःया कानून मस्यौदा प्रक्रिया, विधेयक न्ह्यब्वयेगु प्रक्रिया, कानून तर्जुमाया सैद्धान्तिक पक्ष व विधेयकया ढाँचा, बजेट निर्माण व वित्तीय अनुगमनय् संसदया भूमिकाया विषय लगायत दुथ्याइगु सचिवालयनं धाःगु दु। सांसदतय्त पूर्व सभामुख सुभाष नेम्वाङ, पूर्व मन्त्री रमेश लेखक, पूर्व गभर्नर लिसें योजना आयोगया पुलांम्ह नुकु दिपेन्द्रबहादुर क्षेत्री लगायतं प्रशिक्षण व अभिमुखीकरण बियादीगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। ऐतिहासिक लिसें पुरातात्विक महत्वं जाःगु येँया धुम्बाखेल बाघभैरव देगःया पुनर्निर्माणया ज्या ओझेलय् लात। पेट्रोलियम पदार्थय् थकाःगु भाः तत्काल खारेज यायेमाःगु माग तयाः नेभी संघपाखें थप आन्दोलनया ज्याझ्वः घोषणा। व अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम दथुइ सिंगापुरय् जुइगु ऐतिहासिक शिखर वार्ताय् गोर्खाली सेनां सुरक्षा बीगु। strong and free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। ऐतिहासिक लिसें पुरातात्विक महत्वं जाःगु येँया धुम्बाखेल बाघभैरव देगःया पुनर्निर्माणया ज्या ओझेलय् लाःगु दु। धुम्बाखेल बाघभैरव देगःया पुनर्निर्माणय् ब्वलनाच्वंगु अन्योलयात कयाः राकेश खड्गीया रिपोर्ट स्वयादिसँ। ऐतिहासिक लिसें पुरातात्विक महत्वं जाःगु येँया धुम्बाखेल बाघभैरवया देगः पुनर्निर्माणया ज्या ओझेलय् लाःगु दु। थुगु देगः दनेगु निंतिं येँ महानगरपालिकाया संस्कृति विभागं थ्यंमथ्यं 15 गू लख तकाया बजेट फ्यानाः आहाना कन्स्ट्रक्सन लिसें सम्झौता याःगु नं ताःई दये धुंकूगु दु। थुगु देगः सम्पदा विभागया डिजाइन कथं दाछि अप्वः लायेगु, लीया पौ तयेगु, देगःया स्वंगुलिं खापाय् आकर्षक काष्ठकला दुगु सिँया खापा तयेगु, पेचकस चुला लगायत थीथी ढंगं उगु देगःयात नेवाः पहः व आकर्षक व पुरातात्विक संरक्षण यायेगु योजना दु। देगः पुनर्निर्माण यायेत स्थापित समुदायया गुथ्यारत व स्थानीय बासिन्दात सहमत दुसां उगु त्वाःया छुं व्यक्तितय्सं धाःसा थःगु निजी स्वार्थया निंतिं देगःया पुनर्निर्माणया ज्याय् तारन्तार पंगः थानाच्वंगु धकाः स्थानीयत व गुथ्यारतय्सं धाःगु दु। थुगु देगः दनेगु ज्या 2 ला 3 ला न्ह्यःनिसें हे न्ह्यायेमाःगु जूसां धुम्बाखेल युवा क्लबया नायःया अनुपस्थिति, उगु त्वाः बाहा व उगु वडा लागाय् मच्वंम्हय्सिगु नेतृत्वय् पुरातात्विक सम्पदा विपरीत दय्केत्यन धकाः भ्रम ब्वलंगुलिं थुगु ज्या न्ह्याये मफयाच्वंगु धकाः स्थानीयतय्सं द्वपं तकं ब्यूगु दु। वय्कःपिन्सं छुं खँ थुयाच्वंगु मदु धायेबलय् चाहिँ द्यःयात चाहिँ संरक्षण यायेगु झ्वलय् गुलि चिज पुलां पुरातात्विक महत्वयात झल्के यायेगु हिसाबं चाहिँ दय्केगु जूगुलिं चाहिँ खासय् व इमिसं खँ मथुयाच्वंगु खः। जिपिं नाप खँ जूबलय् वडाय् नं निगू चरण, स्वंगू चरण खँ जूबलय् चाहिँ दय्केगु ढंगं हे चाहिँ खँ वने धुंकल। छुं छुं पार्टी, छुं छुं मनूतय् चाहिँ इन्ट्रेस्ट चाहिँ थथे मयाये दुसा ज्यू ला, अय् याये मयाये दुसा ज्यू ला धइगु खँ जक खः। तर वय्कःपिन्सं चाहिँ छाय् याये मज्यू ला धइगु चाहिँ कारण चाहिँ धायेमाल। थ्व ज्याझ्वःया लागि चाहिँ इस्टिमेटंनिसें दक्व हे संलग्न दु। गुथ्यार जुल, स्थापित समाज जुल, अले झी थन धुमाखेल टोलवासी जुल, दक्व च्वनाः इस्टिमेट याकाः झीसं छ्वयु खः। अले व इस्टिमेटयात ओके यानाः चाहिँ नगरपालिकां चाहिँ दक्व दय्केत ठेकेदार सहित छ्वये धुंगु अवस्था। क्लबयु अध्यक्ष दय्क दय्क पिनेयु नेतृत्वं चाहिँ छु यानाबिल धाःसा मखु भ्रम फैलाइ यानाबिल। खः ला धकाः चाहिँ टोलवासीतय् नं अय् हे भ्रम चाहिँ इमि मस्तिष्कय् दुहां वनाः थ्व चाहिँ अछिं जू चाहिँ खः। अथे थुगु देगः दनेत वंगु वैशाख 27 गते स्वंगू पुचः वडा व प्रदेश नम्बर 3 या भौतिक योजना तथा पूर्वाधार मन्त्री केशव स्थापितया मू पाँसुइ क्षमा पुचः तकं क्वचाये धुंकूगु दु। अनं लिपा येँ महानगरपालिकाया 15 वडाया वडा अध्यक्ष ईश्वरमान डंगोलया कजिसुइ धुम्बाखेल मिसा पुचः, धुम्बाखेल युवा क्लब व गुथ्यारतय्गु दथुइ अनुगमन पुचः तकं निस्वंगु खः। अथे अनुगमन पुचः निस्वने धुंकूगु जूसां आः हाकनं छुं मनूतय्सं भ्रम ब्वलंकाः व माइन्युट दुरुपयोग यानाः त्वःमदुगु त्वःतयाः विवाद याःगुलिं ज्या न्ह्याके मफुगु धकाः धाःगु दु। अथे येँ महानगरपालिका वडा नम्बर 15 या नायः ईश्वरमान डंगोलया धापू कथं देगः दनेगु ज्याझ्वः महानगरया केन्द्रीय ज्याझ्वः जूगु व उकी येँ महानगरपालिका वडा नम्बर 15 समन्वयकारी भूमिका म्हितीगु धयादिल। धुमाखेल युवा क्लबं चाहिँ छु धाःसा थ्व पुरातात्विक मजुल, थ्व चाहिँ ल्वहं चाहिँ प्रयोग यानाच्वंथाय् चाहिँ थ्व अपप्रयोग यायेतिन, अले चाहिँ द्यः म्हुयातयेतिन, विभिन्न कारण यानाः वय्कःपिन्सं वडाय् निवेदन ब्यूगु दु। अले व निवेदनया अनुसारं छलफल यानाः चाहिँ आः चाहिँ दक्वं धुमाखेल क्लब, अले चाहिँ वडा, महिला समूह, अले अन टोलवासी दक्वं चाहिँ छगू चाहिँ अनुगमन समिति, जस्तै सरकारवाला स्थापित समाज, बाघभैरव गुथिया चाहिँ प्रतिनिधित्व याः चाहिँ छगू अनुगमन समिति झीसं दय्‌कूगु जुल। अनुगमन समितिया चाहिँ निर्णय बमोजिम चाहिँ आः कार्यान्वयन याये धयाः झीसं पत्र छ्वयादीगु दु। मखु, वडां ला समन्वय यायेगु खः। वडां ला चाहिँ वडाया ला विरोध नं मरु, ज्या यायेत्यंगुलिं समर्थन यायेगु खः, सहयोग यायेगु खः। थ्व हानं महानगरपालिकाया कार्यक्रम खः। सुं नं व्यक्ति विशेषया ला मखु। अथे वय्‌कलं अन च्वंपिं छु व्यक्तित, सम्पदा धइगु छु, नेवाः पहः धइगु छु धकाः थुइके माःगु तकं धयादिल। व ला खः कि झीगु चाहिँ सम्पदा विभागं वय्‌कःपिन्त सःताः चाहिँ आः थ्व चाहिँ सम्पदा धइगु थ्व खः, झीगु नेवाःपन धइगु थ्व खः, आः थ्व चाहिँ थुगु कारणं यानागु धयाः चाहिँ आः सम्पदा विभागं ज्या चाहिँ यायेमाः। आः पुरातात्विक खः मखु, थ्व झीगु काठमाडौं उपत्यकापन वः मवः धइगु ला आः सम्पदा थ्व बचे ल्याप्स जुइ मखु। अथे धुम्माखेल युवा क्लबया नायः सुमन साईया धापू कथं थःपिं नं बाघभैरव मन्दिर पुनर्निर्माण यायेगु निंतिं सहमति दुगु व थ्व ज्या छुं व्यक्तिया व्यक्तिगत कारण व स्वार्थ दुगु कारणं ज्या मन्ह्याःगु व थुगु ज्याय् क्लबं नं समन्वयकारी भूमिका म्हितीगु धयादिल। अथे वय्‌कलं क्लबं उठे यानाः तिकातःगु माइन्युट दुरुपयोग जूगु तकं स्वीकार यानादीगु दु। पहिला सुरुइ पुनर्निर्माणया विषयलय् क्लबं चाहिँ, क्लबया मार्फतं चाहिँ रुकावट वः धयाः व बिल्कुल हे भ्रम खः। क्लबं चाहिँ छगू टोलवासीतय्‌त मुंकाः चाहिँ उके समन्वय यायेगु, अनं वयाः चाहिँ व ज्या चाहिँ न्ह्यःने न्ह्याकेगु धाःगु चाहिँ व क्लबया भूमिका खः। थ्व रुकावट अनं लिपा गुपाखें गय् यानाः जू धइगु चाहिँ छगू व्यक्तिगत इगो वा इस्यु थुके चाहिँ खनेदत। आः दय्‌कः वइबलय् नं भूमिका जिमिगु गय् जुइ धाःसा अवरोध यायेगु धइगु भूमिका जुइ मखु, छगू शान्तपूर्ण वातावरण मेलमिलाप यायेगु खः। छगू मन्दिर निर्माण कार्य समिति व अनं वयाः थ्व टोलवासीतय् नाप चाहिँ छगू वातावरण कायम यायेगु खः मला। जु धाःसा जिपिं डिस्कसन म्याटरय् वंगुबलय् चाहिँ व मचां चाहिँ वयाः ठ्याक्क सिग्नेचर याःगु खः मला। आः उके वयाः लिपा जिं धनं धया मला, बाबु थथे यानाः गल्ती याये मज्यू, थथे चकचक याये मते धया धया व छगू चकचकेपना खः, दुरुपयोग जू खः। आः उके लागि चाहिँ आः गय् यानाः सच्याये याये व झी वनेमाल। आः थन चाहिँ शान्तिपूर्ण वातावरण विकास निर्माणया ज्या जुइमा, पुरातत्व छगू स्वरूप चाहिँ उके चेन्ज जुइ मजिल। छगू पर्सनल इस्यु नं चाहिँ थ्व पिहां वयाः चाहिँ संस्थागत इस्यु जू खः। ऐतिहासिक सांस्कृतिक सम्पदा सुयागु नं व्यक्तिगत सम्पत्ति मखु। थुकिया संरक्षण झी सकसियां यायेमाः धाःसा स्थानीय, राज्य व स्थानीय सरकारं थःगु निजी स्वार्थया निंतिं ज्या मयाकाः पंगः थनीपिं विरोधीतय्‌त कानून बमोजिम कारवाही यानाः सांस्कृतिक धरोहर संरक्षणय् ज्यापलाः न्ह्याकेमाःगु हाथ्या खंगु दु। क्यामेरा पर्सन शनिराज शाक्यया लिसे नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गी। पेट्रोलियम पदार्थय् थकागु भाः तत्काल खारेज यायेमाःगु माग तयाः नेपाल विद्यार्थी संघं थप आन्दोलनया ज्याझ्वः घोषणा याःगु दु। पेट्रोलियम पदार्थय् थकागु भाः तत्काल खारेज यायेमाःगु माग सहित जिल्ला प्रशासन येँ पिने धर्ना बियाः नेवि संघं थप आन्दोलनया ज्याझ्वःया घोषणा याःगु खः। थ्वया न्ह्यः ज्ञापनपत्र बीगु व धर्ना बीगु ज्याझ्वः जक सार्वजनिक याःगु नेवि संघं आः सिटी जुलुस यायेगु, प्रधानमन्त्रीया पुतला च्याकेगु थेंज्याःगु ज्याझ्वः सार्वजनिक याःगु खः। धर्ना ज्याझ्वलय् नेवि संघया नायः नयनसिंह महरं पेट्रोलियम पदार्थया मूल्य वृद्धि वर्तमान सरकारं लगातार न्याकःखुसि याःगु धासें आः कडा संघर्षय् वनेगु ख्याच्वः बियादीगु खः। वय्कलं वइगु 27 गते सिटी जुलुस, 29 गते मशाल जुलुस पिकायेगु व 31 गते प्रधानमन्त्रीया पुतला च्याकेगु ज्याझ्वः तयागु धयादिल। अन्तर्राष्ट्रिय मूल्य समायोजनया नामय् गैर जिम्मेवार ढंगं थकागु भाः अविलम्ब खारिज यायेमाःगु नेवि संघया धापू दु। अथे हे इमिसं अन्तर्राष्ट्रिय बजारय् पेट्रोलियम पदार्थया लगातार मूल्य वृद्धि जूसा ब्वमितय्त सहुलियत दरं पेट्रोलियम पदार्थ उपलब्ध याकेत नं माग याःगु दु। मूल्यमा 100 दिनमा पाँचचोटि वृद्धि गरेर अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुसार हरेक 1 र 16 तारिकको दिन पेट्रोलियम पदार्थको मूल्यमा हेरफेर हुने नयाँ प्राइस आउने गर्छ। तर केपी ओली सरकारले जो एकदम आफू भारी बहुमतका साथ आएको घमण्ड गर्छ, त्यसले चाहिँ जनताका प्रति आहत हुने काम र गैर जिम्मेवारीपूर्ण तरिकाले जसरी जनताका सामुन्ने प्रस्तुत भएको छ, यसका विरुद्धमा पेट्रोलियम पदार्थको मूल्य मात्रै बढेन, यसले जनताका दैनिक सरोकारका उपभोग्यका सामानमा समेत ठूलो मूल्य वृद्धि भएको छ, जसले जनता, युवा, विद्यार्थीहरूलाई ठूलो मर्का परेको छ। यसकारण जनताका प्रतिनिधि पात्रका रूपमा, हामी जनताका भोलिन्टियर संस्थाको प्रतिनिधिका रूपमा विद्यार्थी संगठन, विशेष गरी नेपाल विद्यार्थी संघले देशव्यापी आन्दोलन अगाडि बढाएको छ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम जोङ उन थ्व हे महिना सिंगापुरय् जुइगु ऐतिहासिक शिखर वार्ताय् गोर्खाली सैनिकं सुरक्षा याइगु जूगु दु। निगू विपरीत वया नेतातय्गु सुरक्षाया भाला संसारय् दकलय् तःधंगु तथा शक्तिशाली योद्धातय्गु पुचः नेपाःया गोर्खातय्सं याइगु जूगु दु। ट्रम्प व किमया सुरक्षाया लागि खुकुरी व आक्रामक राइफल ज्वनातःपिं गोर्खात परिचालित जुइ। निम्ह नेतातय्सं थःगु निजी सुरक्षा दस्ता नाप हइगु जूसां नं इमिगु सुरक्षाया लागि सिंगापुर पुलिसया गोर्खा दस्तां सम्मेलन स्थल, सडक व होटलतय्गु सुरक्षा बीगु जूगु खः। सिंगापुर पुलिसय् लो प्रोफाइल हैसियतय् दुपिं गोर्खातय्सं हे भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी, अमेरिकी डिफेन्स सेक्रेटरी जिम माटिस व मेगु उच्च अधिकारीतय्त वंगु महिना जूगु सुरक्षा सम्मेलनय् शांग्रिला होटलय् सुरक्षा प्रदान याःगु खः। बेलायती साम्राज्यया अन्त्यलिसें उकिया लिगेसीया रूपय् सिंगापुर पुलिसय् नेपाःमितय्त भर्ना कयावयाच्वंगु दु। इमित बेलायती गोर्खा सैनिकलिसें तुलना याइ। Kim Jong Un is back on following a White House meeting with the North Korean delegation. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। लुँ काण्डय् अनुसन्धान न्ह्यानाच्वंगुलिं तःधंगु न्या लायेगु गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलया दाबी। दातापाखें त्यासा कयाः भुखाय् पीडितयात निजी आवास पुनर्निर्माणया निंतिं अनुदान ब्यूगु पारदर्शी रूपय् खर्च यायेत अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडाया निर्देशन। संघीय संसदया सांसदतय्गु निंतिं प्रशिक्षणलिसें अभिमुखीकरण तालिम न्ह्यात। ऐतिहासिकलिसें पुरातात्विक महत्वं जाःगु येँया धुम्बाखेल बाघभैरव देगःया पुनर्निर्माणया ज्या ओझेलय् लात। पेट्रोलियम पदार्थय् थकाःगु भाः तत्काल खारेज यायेमाःगु माग तयाः नेवी संघपाखें थप आन्दोलनया ज्याझ्वः घोषणा। व अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम दथुइ सिंगापुरय् जुइगु ऐतिहासिक शिखर वार्ताय् गोर्खाली सेनां सुरक्षा बीगु। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।